नीति वचन 4:23। आज हमन बात करबो अवरुद्ध धमनी के सफाई के बारे म। हमन दिल के बारे म बात करत हन, दिल के रक्षा अउ दिल के अलग समस्या के बारे म जे हमन ला होथे, अउ ये कि हमर असली जीवन ऊ होथे जे हमर भीतरी होथे, ऊ हमर विचार, रुख अउ ऊ चीज होथे जे हमर दिल म बस जाथे, जे हमर हस्ती के सबले गहिरा हिस्सा है। ये सच है, चाहे हमर परिस्थिति जैसने भी हो, यदि हमर दिल सही होय तो सब ठीक ठाक है। आपके परिस्थिति बने हो सकथे, फेर दिल घटिया हो सकथे, तब आप खुश नहीं रह सकथो। हमन ला ओकर डहार ज्यादा ध्यान देल चाही जे हमर भीतरी चलत हे। हमन बड़ अकन ई चिंता करत हुए बिता देथन समय कि दूसर लोग मन हमर बारे म का सोचत हे अउ ई कि हमन ओला प्रभावित करथन या नहीं। हमन ई डहार बड़ ध्यान नहीं देथन कि हमर भीतरी का चलत हे। पता है, यीशु ह कुछ कठोर बात कहे रिहिस, कहिस कि यदि ते कोनो महिला ला देख के काम वासना अनुभव करव, तब ते पहिली ले अपन दिल म ओकर संग व्यभिचार कर चुके होथव। एकर आपके दिल ऊपर असर होथे। सोचो, उ सब लोग मन ऊपर का असर होत होही, जे उ अश्लीलता ला देखथे, जे इंटरनेट म आसानी ले मिलथे, ओकर लोग मन ऊपर सचमुच बड़ दयनीय प्रभाव पड़थे। बाइबल के अनुसार, यदि आप अपन भाई ले घृणा करथव, तो जिहां तक आपके दिल के सवाल है, ई ओकर कत्ल करे से अलग नो है। तेकर सेती मैं ये कहूँ कि हमन ला सचमुच गंभीर होना है कि हमर भीतरी का चलथे। मैं ह ये देखे हूँ कि यदि मैं सुबह ले अपन विचार ला परमेश्वर बर बंदी बना लेव, तब मोर बर वो आसान होथे ओकर तुलना में जब मैं दुश्मन ला ओला कुछ समय बर कूड़ेदान के जैसे इस्तेमाल करे देव, फिर ओकर ऊपर नियंत्रण करे के कोशिश करो। सो हमन दिल अउ ओकर रुख मन ले संबंधित बात करत आए हवन। मैं उही विषय में जारी रखेल चाहूँ, काबर कि पांच ठन अलग-अलग पक्ष है या शायद छह है, जो मोला बड़ जरूरी लगथे। पहली नीति वचन 4:23 ला देखथन, सबले ज्यादा अपन मन के रक्षा करो, यानी ओकर बर काम करेल होही, ओकर बर कोशिश करेल होही। सबले ज्यादा अपन मन के रक्षा करो, काबर कि जीवन के मूल स्रोत उही है। अक्सर अइसने होथे कि लोग मन के दिल के धमनी अवरुद्ध हो जाथे, जे ओकर शरीर के अलग अंग मन में जाथे अउ रक्त प्रभावित होके जीवन नइ दे सकथे, काबर कि रक्त म जीवन है। आत्मिक रूप ले यदि हमर धमनी अवरुद्ध हो गे हे, यदि हमर म चीज फंसे हे, जैसे कि बुरा रुख, जैसे सोचे के गलत तरीका फंसे हे, अउ दूसर बड़ अकन चीज जेकर बारे म हमन बात करबो अभी ए प्रोग्राम म, तब हमन अपन जीवन के आनंद नइ ले रहे होथन। हमन तक जीवन प्रभावित नइ होथे, हमर जीवन प्रवाहित नइ होथे। मोर विचार ले ई एक ठन दिलचस्प वचन है, सबले ज्यादा अपन मन के रक्षा करो, काबर कि जीवन के मूल स्रोत उही है। हमर जीवन बने नइ होही यदि दिल के रुख बने नइ होही। यदि मैं चाहूं तो दिल के अलग-अलग पक्ष ऊपर एक हफ्ता बात कर सकथों। सो मैं हा उ चुने के कोशिश करे हों, जे मोर विचार ले हमर बर बड़ जरूरी है। मैं आज आप संग एक ठन दिल के बारे में बात करे ल चाहत हूँ। बाइबल में तत्पर दिल के बारे में बड़ कुछु लिखे है। अउ निर्गमन 25 ला देखथन। चलो, इस्राएली मन से ई कहिना कि मोर बर उपहार लावव, जतका अपन इच्छा ले देल चाहव, इही सभा ले मोर भेंट लेवव। ओकर बाद ओमन सोना, चांदी अउ कतेक तरह के वस्तु मन अउ सामग्री के बात करथे, जे लोग मन ला लाए रिहिस, ओमन तेकर सेती सबो लात रिहिस, ताकि मंदिर के निर्माण अउ रख रखाव बर मदद कर सके, जे उ दिन मन में परमेश्वर के राज्य के प्रतीक रिहिस। देखो, अब मोला विश्वास है कि चढ़ावा के बखत या जब भी हमन ला कोनो ला दे के मौका मिले, हमर जे भी प्रतिक्रिया होथे, ओकर से हमर चरित्र के बारे म ओकर से कहूँ ज्यादा पता चलथे, जतका हमन अपन बारे म सोचथन। मोर विचार ले देय से संबंधित ऐसे बड़ अकन बात हे, जेला अभी भी हमन ला समझना है, अउ ओकर अलावा हमन ला ई बात समझना है कि परमेश्वर ला हमर पैसा के जरूरत नो है। वो सबले जरूरी बात है, ओमन कंगाल नो है। ओमन जे चाहे करवा सकथे, चाहे हमन एक ठन उंगली घलोक नहीं उठाएन। सो ई हमर सौभाग्य है, अउ ओमे हमर बर कुछु अद्भुत होथे, काबर कि जब कोनो इंसान तत्पर दिल ले देथे, उदारता ले, खाली ओतेक ना जतका ले काम चल जाए, फेर उदारता ले देथे, जब आप अइसने करथव, तब आपके पूरे शरीर में जीवन प्रवाहित होथे। मैं हा खुद ला पिछू कतेक बरस ले देल सिखाए हों, खाली चढ़ावा के बखत देना नो हे, फेर मैं मौका ला खोजथों, मैं देबर तरीका ला खोजथों, मोला खोजना पसंद है, काबर कि मैं बड़ समय तक एक ठन ऐसे स्वार्थी अउ अपने बारे में सोचे वाले महिला रहेंव, जे बड़ दुखी महिला रहिस, अउ मोला पता नहीं रहिस मैं काबर अतका दुखी रहेंव। परमेश्वर हा आखिरकार मोला कारण बताइस। ओहा कहिस कि ते खाली स्वार्थी औरत हवस, ते खाली अपन बारे म, अपन सेवकाई के बारे म सोचत रहिथव, कोनो दूसर के बारे म नहीं। अउ स्वार्थी बन के खुश रहना असंभव होथे। सो देवव अउ तत्पर दिल ले देवव अउ दिल ला उदार बनावव। सबले बने काम मन में एक काम एक है, जे आप कर सकथव। हमर सामने हर दिन, हर हफ्ता दे के हजार मौका आथे भाई, बसरते हमन ओमन ला अनदेखा ना करेन। मोला सुबह ले अब तक दू लोग मन ला दे के सौभाग्य मिले हे, अउ अभी त दोपहर घलोक नहीं होए हे। मैं अपन सेखी बघारे बर नहीं कहे, तो तेकर सेती मैं बड़ बरस तक स्वार्थी बन के खाली अपन चिंता करत रहेंव भाई। अब मैं आइंदा वैसने नहीं जीहूँ। मैं पूरा उत्साह ले सक्रिय बन के दूसर लोग मन बर आशीष बनहूँ भाई, फेर ओकर बर आशीष बने से ज्यादा मैं अपन बर आशीष बनथों भाई। आमीन। सुनो, का मैं आप ले एक ठन बात बताऊं? यदि आप अपन जीवन में परमेश्वर के शक्ति बढ़ायल चाहो तो देखो, हर रोज आप कतका घाव दे सकथो। का आप मन सुने हो? कतेक अपन जीवन ऊपर परमेश्वर के शक्ति बढ़ायल चाहत हे? बने, फेर देखो, आप दिन म कतेक घाव दे सकथव। जरूरी नहीं आप हमेशा पैसा देव, आप प्रोत्साहन दे सकथव, मुस्कुराहट दे सकथव, प्रार्थना। फेर हमन ला अइसने जियल चाही भाई, हमन ला अइसने जियल चाही, अइसने, अइसने नहीं। तत्परता के बारे में का विचार है? तत्पर होए बर तत्पर दिल ले दे के ई अर्थ होएल जरूरी नो होथे कि आपके इच्छा होएल चाही। मैं आज आपसे बड़ बात करेल चाहत हूँ, अनुमति होए में तत्पर होए में अंतर के बारे में। दरअसल यही वो अंतर है जे आत्मा और शरीर के बीच में होथे। बाइबल सिखाथे कि शरीर हमेशा आत्मा के विरुद्ध अउ आत्मा शरीर के विरुद्ध लड़ाई करथे, अउ उ लगातार एक दूसर के विरोध करथे। लगातार हर घाव जब आपके मन में कोनो बने इच्छा उठथे, आपके शरीर ओला दबाए के कोशिश हमेशा करही, काबर कि शरीर खाली अपन बारे म सोचथे अउ स्वार्थी होथे। मैं, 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 मैं। फेर खुशखबरी ई है कि आपके एक ठन हिस्सा शरीर ले शक्तिशाली है, काबर कि परमेश्वर आपके भीतर रहिथे अउ आपके इच्छा पवित्र आत्मा ले शक्ति प्राप्त करके आपके स्वतंत्र इच्छा आपके भावना ले जीत सकथे। माफ करो, फेर यदि आप एक ठन विजयी मसीह बनेल चाहत हो, तो आप ला आइंदा उ करे बर नहीं मिली, जे आपकी इच्छा होही। दरअसल, आपके भावना निर्णय नहीं ले सकही। मैं नहीं कहथों कि अपन भावना डहार ध्यान झन देवव। सच ई है कि मोर विचार ले हमन ला अपन भावना के परवाह करना है। मैं मानथों कि लोग मन अपन भावना ले इनकार करके भूल करथे। मैं परमेश्वर ला बतावत हूँ, मोला कइसने महसूस होवत हे। दाऊद घलोक इही करत रिहिस। फिर ओकर बाद मैं ओमन ला ई घलोक बतावत हूँ कि ओकर शक्ति अउ सामर्थ के द्वारा करूँ। मोला जे अनुमति होथे, ओकर मोर काम ले कुछ लेना देना नो है। आमीन। ऐसे नो है कि मोला आपसे मया नो है, मोला वो करना मयारू नहीं है, जे मैं करथों, फिर मैं थक गे हूँ। सो हमन ला ऊ करना है, जे हमन ला महसूस होथे। अपन वादा पूरा करना है, अपन वचन पूरा ऊ करेल चाही, जे हमन ला अनुभव होथे कि परमेश्वर हमर से करवायल चाहथे। जब भी आपके गलत काम करे के इच्छा होथे अउ आप सही काम करे के चुनाव करथव, आप बढ़े रहे होथव। का आप सुने हो? जब भी आपके गलत काम करे के इच्छा होए अउ आप सही काम करे के चुनाव करथव, जब भी आपके गलत काम करे के इच्छा होए अउ आप सही काम करे के चुनाव करथव, जब भी आपके गलत काम करे के इच्छा होए अउ आप सही काम करे के चुनाव करथव, आप बढ़थव, बढ़थव, बढ़थव अउ परमेश्वर मुस्कुराथे, मुस्कुराथे, मुस्कुराथे। इही जीत होथे, इही जीत होथे। जब हमर म भावना होए, फिर हमन ओकर अधीन नहीं रहथन। ई समझना है कि हमन अपन विचार द्वारा नहीं जीत सकथन। आप ला मसीह जैसे अपन मन विकसित करना है। यदि आप ला महसूस होए कि आप तत्पर नहीं हो, तो प्रार्थना करो, परमेश्वर तत्पर बनाए बर इच्छुक होए। जिहाँ ले जरूरी हो, उहाँ ले शुरुआत करो। फिर देल जरूर सीखो, दूसर लोग मन के मदद करना सीखो अउ बने रुख संग ओकर बर जीवन बितावो। 2 कुरिन्थिया 9:7। हर एक झन जैसे मन में ठाने, वैसे दान करे। अक्सर हमर मन में कोनो बात होथे, फिर हमन ओला पूरा नहीं करथन। थोड़किन सोचो, कतेक घाव कुछ लोग मन हा या इही बखत टीवी देखत बड़ झन हा सोचिस कि मोला रोज जॉयस की शिक्षा ले सचमुच बड़ आशीष मिलथे भई, मोला चढ़ावा भेजना चाही भई। ऐसे नो हे कि परमेश्वर आपसे बात नहीं करथे। ऐसे नो हे कि आप ये करेल नहीं चाहत हो, आप बस वो नहीं करत हो। हमन ला शुरू करेल चाही जे परमेश्वर दिल में कहे। हमन शरीर में बड़ अकन आज्ञा मानथन, अब हमन ला ऊ करेल चाही जे परमेश्वर हमर दिल में कहे। पाछू हफ्ता एक दिन मोर दू अपॉइंटमेंट रहिस अउ ओकर बीच में मोर करा 2 घंटा रहिस, तेकर सेती मैं ह लौट के घर नहीं जायल चाहत रहेंव। फिर मैं कुछु करेल चाहत रहेंव, निसंदेह खरीदारी करे के सोचेंव, मैं ह ई नहीं कर सकत रहेंव, ऊ कर सकत रहेंव। हमन हमेशा ऐसे बड़कन चीज के बारे में सोच सकथन, जे हमन ला आनंद देथे, अउ एमे कोनो बुराई नो हे। फिर मोला ई विचार आइस, प्रभु, मैं इस समय के दौरान का करंव? अचानक मोला वो इंसान दिखाई दिस, जेला ऊ चाहत रहिस कि मैं ओला मिलेल जाऊं। मैं बड़ निराश हो गेंव। काश मैं आपसे ना पूछे होतेंव। एक बार आप आज्ञाकारी बर समर्पण कर देव, तो सचमुच कठिन होथे। ओ, मैं ह सोचेंव, ओ, मैं नहीं करेल चाहत हों, नहीं करेल चाहत हों, बिल्कुल नहीं करेल चाहत हों। फिर मैं करहूं, मैं ए जरूर करहूं। जब दाऊद ह कहिस, "आज के दिन जे यहोवा ह बनाइस, मैं ओमे खुश अउ आनंदित होहूं, आप मोर संग कतेक के शर्त लगाहू," ऊ दिन ओकर बिल्कुल इच्छा नहीं रहिस। सब झन कहो, "मैं करहूं।" ठीक है। 2 कुरिन्थी 9:7, हर एक झन जैसे मन म ठाने वैसने दान करे, अउ न कुड़-कुड़ के अउ न दबाव ले, काबर कि परमेश्वर हर्ष, आनंद अउ तत्परता ले दे वाले से, जे दिल से देथे, मया रखथे, ओमे आनंद लेथे, ओला दूसर चीज ले कीमती समझथे अउ ओला त्यागे या ओकर बगैर रहे के तैयार नहीं होथे। वैसने वो चिड़चिड़ा मन से घलोक ले लेथे भई। आमीन। आप दिल में कोनो असामान्य आवाज नहीं सुनेल चाहू, काबर कि कुछ अवरुद्ध धमनियां आप ला बड़ मुश्किल म डाल सकथे। आप ला सचमुच दिल के समस्या हो सकथे, जे आपके जान ले सकथे। मैं अब एला आत्मा में लागू करे के कोशिश करत हों। यदि मोर दिल म कूड़ा करकट बन गे हे, काबर कि मोर सोचे के तरीका गलत हे, अउ मैं खुशी ले नहीं देथंव, अउ मैं हमेशा बुड़बुड़ाथंव, जब भी मैं खाली ऐसे करथंव, मैं खाली खुद ला कष्ट पहुंचावत हंव। तेकर सेती हमन ला तत्पर दिल ले काम करेल चाही, अउ हमन ला अपन भावना ले आगू बढ़ के जियल सीखना चाही। मैं आज अपना भावना ले आगू बढ़े के बारे में बात करथूं। मैं आप ला प्रोत्साहित करेल चाहूं, ये कहना बंद करो कि मोला करेल होही, ये कहना शुरू कर, मैं करहूं। ई झन कहो, मोला अपन घर के सफाई करेल पड़ही, पंसारी के दुकान जायल पड़ही, कपड़ा धोयल पड़ही, मोला प्रार्थना करेल होही। आप लोग में से कुछ करे के जरूरत न है। फिर हमन जतका ज्यादा ही कहिथन, "मोला करेल पड़ही, करेल पड़ही," उ हमर ऊपर दबाव डालथे अउ हमन ला अनुभव होथे कि हमन ला ऐसे बड़ अकन काम करे बर मजबूर करे जावत हे, जे हमन नहीं करेल चाहतन। मैं कतेक बरस पहले करेल सीखे हूँ, मैं प्रार्थना करत हूँ, घर के सफाई करूँ, बिल के भुगतान करूँ, सब काम करूँ, काबर कि परमेश्वर ह हमन ला चुनाव के आजादी दे हे। ई कतेक बड़े सम्मान अउ एकर संग बड़ अद्भुत जिम्मेदारी है। हमन हमेशा अइसने लोग मन ला देखथन, जे मूर्खतापूर्ण चुनाव करथे। कतेक घाव हमन अइसने चुनाव करथन, जे बड़ बुरे अउ अतका अहम होथे कि हमर बाकी के सबो जीवन ला प्रभावित करथे। हमन ला ओ चुनाव के बारे में सावधान रहिना है, जे हमन करथन। बने होही यदि मार्गदर्शन के किताब पढ़बो अउ ये कहिबो कि सुबह सुबह एला पढ़े ल शुरू करे से पहिली आप ला कहे ल चाही, "आज ई मोला जे भी करे बर कही, मैं ऊ करहूँ। अपन ला परमेश्वर ले सहमत करवाहूँ, मैं ऊ करहूँ, जो ऊ मोर से करवाए ल चाहत हे, चाहे मैं जे भी सोचों और जे भी अनुभव करों।" कतेक सहमत हे हमन ला अपन मन अउ अपन भावना ला अपन अधिकांश जीवन चलाए देथन भाई, अउ हमन ला बंद करना है। एक ठन उत्साहित दिल के बारे में सोचो। परमेश्वर नहीं चाहथे कि कोनो मुर्दा ओकर सेवा करे। ओह कहिस, "मुर्दा ला मुर्दा दफन करे ल दे, ते मोर पाछू आव। हमन अपन कफन उतार दे के समय आगे हे।" आमीन। आइंदा ई झन कहो, "काश मैं यीशु के लौटे के तक टिके रह सकथंव।" आप एक मुर्दा के जैसे गिरजा में बैठथव। 20 मिनट देरी ले आथव, सीट खोजे के कोशिश में सबो झन ला परेशान करथव। बेदी ऊपर बुलाए जाए पर जब लोग मन परमेश्वर ले अपन आत्मा के बारे में सुने के कोशिश करथे, आप बेदी ऊपर बुलाए जाए के बीच में से निकले ल चाहत हो सबला। आप ला खुद ला उत्साहित बना के रखना है, काश कि मैं बने महसूस करते हूँ। आप खुद ला उत्साहित कर सकथव। अपन से बात करो, अपन से एक ठन मुलाकात करो, अपन ला एक ठन थप्पड़ मारो, सुधर जाओ, बने रुख रखाओ। रोमियो 12:11। कोशिश करे में आलसी झन होवव, आत्मिक उन्माद ले भरे रहव, प्रभु की सेवा करत रहव। 2 तीमुथियुस 1 डहार चलो भाई, थोड़किन समस्या है। 2 तीमुथियुस 1:6, तीमुथियुस ला थोड़किन समस्या होत रहिस। उ दिन मन में बड़ कुछ होवत रहिस, बड़ झन मसीही ला मारे जात रहिस, पौलुस ला दिन रात खोजे जात रहिस। तीमुथियुस ऊपर ई बात मन के ऐसे असर होइस कि उ अपन जोश गंवाए लगिस। कृपया एला दोबारा लगा देव भाई। पौलुस ह तीमुथियुस ले कहिस, "इही कारण मैं तोला सुधि देवात हूँ," सब झन कहो मैं, "कि ते परमेश्वर के वरदान ला, जे मोर हाथ रखे के द्वारा तोला मिले हे, चमका देवव, ओकर शोला ला सुलगा, ओला हवा दे अउ बुझे झन दे।" कतेक झन ला सुरता हे कि उ कतेक उत्साहित रिहिस, जब ओमन ला पहिली घाव ज्ञान मिलिस कि परमेश्वर ओमन ला मया करथे? देखो, हमन ला वाह, कतेक ला याद है कि मैं जब पहिली घाव कहेंव कि परमेश्वर हमन ला मया करथे, आप ला उत्साह आइस? वाह। देखो, हमन ला अपन ला उत्साहित करे के जरूरत है, ताकि हमन में उही उत्साह बने रहे। परमेश्वर ह मोला 6-7 बरस पहले कहिस कि मोला अचंभित रहेल चाही, काबर कि अक्सर अइसने होथे कि हमन चीज मन के आदी हो जाथन। पहिली जे हमन ला चीज आनंदित करथे, अचंभित करथे, बाद में हमन ओकर आदी हो जाथन, काबर कि हमर करा बड़ समय पहिली ले होवत हे। मोला वो पहिली घाव सुरता हे, जब मैं अइसने सभा में रहेंव। मोला अइसे लगिस मानो मैं स्वर्ग पहुंच गे हूं। मोर मतलब एक ठन गिरजा के सर्विस रहिस, जिहां लोग मन खुश रहिस, उमन ला देख के लगिस संगीत बने रहिस, उहां सक्रियता रहिस, उहां हलचल रहिस। मैं कहेंव, "वाव, वाव, अब मैं अइसने सभा में आथंव।" अउ मोर मतलब, मैं अइसे हजारों सभा करे हंव, अउ बरस में यदि मैं सावधान नहीं रहंव, जब सबो झन ला सावधान रहना चाही भाई, तो मैं सोच सकथंव, "ओ, एक और सभा है।" फिर आज सुबह मैं एक इंसान ला देखेंव, जे एक ठन मचान ऊपर बैठ के एक ठन गगनचुंबी इमारत के खिड़की ला धोवत रहिस। मैं कहेंव, "मोला खुशी है कि मैं ये नहीं करथंव। मोला खुशी, मैं प्रचार करथंव।" हमन अपन काम के बारे में शिकायत कर सकथन, फिर ऐसे कतेक काम होथे जे कोनो करत होही, फिर आप कभो नहीं करेल चाहू। हमन ला अचंभित रहेल चाही कि परमेश्वर हमन ला मया करथे, हमन ला अचंभित रहेल चाही कि हमन नरक नहीं जावत हन। का आज आप ला हैरानी होही कि आप नरक नहीं जावत हो? वाह, बताओ मोला। वाह, ये कैसने रही? आप अनंत काल रहू परमेश्वर के उपस्थिति मा। परमेश्वर आपसे मया करथे, आप बर आशा है, वो हमर जरूरत ला पूरा करथे, हमर रक्षा करथे। वाह, मैं हैरान हूँ कि परमेश्वर मोर से ऊ करवाथे, जे मैं करथंव। ऊ कोनो ला घलोक चुन सकत रिहिस, फेर ऊ मोर से करवात रिहिस। एक ठन तरीका जेकर से हमन अपन ला उत्साहित रख सकथन, अपन म उत्साह जगाओ। एक अउ पक्ष हे, जेमे हमन ला उत्साहित अउ जोशीला रहे के जरूरत हे, जे आप ला शायद थोड़किन हैरान करे। प्रकाशित वाक्य 3:19। 3:19। ये कठिन हे। मैं जे जे से मया रखथंव, उ सबो झन ला उलाहना अउ ताड़ना देथंव, तेकर सेती मुड़ी गरम अउ मन फिरे, अपन रुख ला बदलव। परमेश्वर मोला जे चीज के उत्साह मनायल सिखावत हे, उ हे दोष जाने के योग्यता। कोनो हैरत नहीं कि उ कहिथे, जब तोला दोष पता चले अउ ओकर से उलाहना मिले, तोला उत्साहित अउ खुश होयल चाही अउ उमंग से चमके चाही। एकर कारण बताऊं, एकर से पता चलथे कि परमेश्वर अउ हमर म एक ठन संबंध है भाई, एक ठन संबंध है परमेश्वर अउ हमर में। मैं आइंदा मूर्खता के काम करके ओकर से बेखबर नहीं रह सकथों। ओमे एक ठन जीवन होथे। अपन जिए के पुरान तरीका ला देखव, जहाँ हमन ला घलोक पता नहीं रिहिस कि ओमे कुछ गलत है। फिर अब काबर कि हमन ओकर प्रति जागरूक हवन, हमन ओकर ताड़ना महसूस कर सकथन। हमन ला खाली करना है कि भूल ला अपराध में बदले नहीं देना है। बिल्कुल शैतान ही करथे। फिर परमेश्वर उलाहना अउ ताड़ना देथे। देखो, यहाँ लिखे है, उ उलाहना देथे अउ खाली ई चाहथे कि हमन कहन, "परमेश्वर, आप सही हो।" आप ले कहना है, "परमेश्वर, मोर म वो समस्या है, मोला विश्वास नहीं होते, मोर म वो एक समस्या है, का करूं, का करूं, मैं बड़ा हताश होत रहे हूँ भाई, काबर कि परमेश्वर मोला प्रतिदिन उलाहना देत रहिस अउ मोला ओला शुभ समाचार के जैसे स्वीकारना नहीं आत रहिस।" खुशी की बात ई रहिस कि मैं परमेश्वर के प्रति संवेदनशील रहूं। मोर से बात करत रहिस, मोला कई चीज दिखात रहिस, परवाह करत रहिस, मोर संग काम करत रहिस अउ मोला कहत रहिस, "जॉयस, ते अपन मुंह के कारण मुश्किल में पड़हूं।" वो बताओ, का आप यहाँ फर्क देखथो? तेकर सेती आगू घांव जब परमेश्वर भूल सुधारे तो कहो, "वाओ, ए कमाल है, मोर म कोनो दोष है अउ वो मोला दिखावत है भाई।" हालेलुया, परमेश्वर के धन्यवाद। मैं वो बरस के बारे में ओकर से बेखबर नहीं हूँ। मैं वो बरस के बारे में सोचता हूँ जब मैं हर बात पर दूसर ऊपर दोष लगात रहे हूँ। ओ परमेश्वर, आप ला डेव ला बदले होही, आप ला डेव ला बदले होही। मोर बड़ धक्का लगिस, सचमुच बड़ धक्का, जब परमेश्वर ह मोला कहिस कि डेव गलत नहीं रहिस। मैं ह सोचे, "त फिर कौन है इस संबंध में? मैं त खाली हमन दोनों हवन।" परमेश्वर मोला 3 दिन लगाइस दिखाए बर कि मोर संग रहना कैसे होथे, अउ मैं 3 दिन तक रोत रहूं। फिर मैं सच कहूं कि वो मोर जीवन में एक ठन महान बदलाव के शुरुआत रहिस। आप ओकर बारे में कुछू नहीं कर सकथो जब परमेश्वर हमन ला ताड़ना देथे। वो ओकर मया के निशानी है। बाइबल में परिपूर्ण दिल के बारे में बड़ कुछ लिखे, मैं ओकर ऊपर खाली 1 मिनट लगाहूं। फिर बाइबल में 2 इतिहास 16:9 में लिखे, "देखो, यहोवा की दृष्टि सबो पृथ्वी ऊपर तेकर सेती फिरत रहिथे कि जेकर मन ओकर डहार निष्कपट रहिथे, ओकर सहायता में उ अपन सामर्थ देखाए।" एमे ई नहीं कहिस कि हमर काम परिपूर्ण होयल चाही। परमेश्वर योग्यता ले नहीं खोजथे, ओला खोजथे जे उपलब्ध है। रोज उठ के कहो, "परमेश्वर," रोज उठ के कहो, "परमेश्वर, मैं हाजिर हूँ, मैं आज आप बर का करूँ?" ज्यादा होशियारी के जरूरत नो है, प्रतिभाशाली होए के जरूरत नो है, बड़ पढ़े लिखे होए के जरूरत नो है, खाली उपलब्ध रहो। "परमेश्वर, मैं उपलब्ध हूँ, मैं आज आप बर का करूँ? मैं चाहत हूँ कि आप मोर इस्तेमाल करो।" यदि आज आप प्रोग्राम देखत हो, तो आप ऐसे इंसान हो जे परमेश्वर संग अपन संबंध में बढ़ेल चाहत हे। तेकर सेती यदि आप चाहो कि आपके दिल परमेश्वर के दिल जैसे होए, अउ आप तैयार हो परमेश्वर ला आपके जीवन में उ चीज मन ले निपटे दे बर जेला बदले के जरूरत है, त ई बने बात है। सुरता रखो, आपके दिल इच्छुक होयल चाही। परमेश्वर सज्जन है अउ आप ऊपर कोनो बात के दबाव नइ डालही, तेकर सेती प्रार्थना करो, परमेश्वर ला अपन ला बदले के कहेल शुरू करो। आप कुछु काम करे के बारे में दोष महसूस करहू, जे परमेश्वर ला गलत लगथे, अउ आप ला एकर उत्साह मनायल चाही। अपन भूल जाने पर अपराधी झन महसूस करो। परमेश्वर हमन ला ऊ दिखाथे, ताकि हमन समस्या ले मुक्त हो सकेन। शैतान हमन ला अपराधी ठहराथे, ताकि वो हमन ला हताश कर सके। हमन बात करत आए हन अवरुद्ध धमनी ला साफ करके, परमेश्वर ला अपन संग उ चीज के बारे में निपटे देके, जे ओमन ला बुरा लगथे, हमन ला ओकर उपस्थिति ले दूर रखथे। यकीनन आज कुछ जानकारी मिले होही, जे आपके ऐसे काम शुरू करे में मदद करही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।